आ गेलियो नेनौरा भांगवल बीघा। शिक्षक अनुज कुमार जी के माताजी महामनी शारदा देवी जी के निधन उपरांत श्रद्धांजलि सभा के आयोजन कैल गेल। हम भी पहुंच के फूल माला चढ़ा के श्रद्धा सुमन अर्पित कैलिए, उनके चित्र पर माल्यार्पण कैलिए। श्रद्धांजलि सभा में शामिल होवे के भीड़ बहुत हले, भारी भीड़ हले। कोई देखो आ रहलखिन है, कोई जा रहलखिन है। राजेश कुमार मुरारी जी विधि व्यवस्था ठीक करे में लगल हथिन। ये भी अतिथि एलथिन हल, सबके लिए जलपान के भी व्यवस्था कैल गेल। सब लोग देखो अपन अपन स्थान ग्रहण कर रखिए। सुंदर टेबुल, एकदम सजावट टेबुल के कहे मतलब बहुत सुंदर हले। कोई देखो पत्तल परस रहलथिन है, कोई सब्जी, कोई बूंदिया, कोई रसगुल्ला, कोई पानी, कहे मतलब जिनका जे ड्यूटी मिले अपन निभा रखिन। देखो राजेश कुमार मुरारी जी समाज सेवी हथिन, साग परस रखिन। ललका साग पंगत के लिए एकदम प्रसिद्ध है, इसलिए साग परस रखिन। सब लोग ओकर बाद आनंद लेलखिन। भोजन उजन जे भी हले बहुत अच्छा, बहुत सुंदर बनल हले। यानी कहे मतलब सजाव स्वादिष्ट, बहुत स्वादिष्ट भोजन हले। श्रद्धांजलि अर्पित करे के बाद हम भी जलपान के पंडाल की ओर प्रस्थान कैलिए। ससमय पंडाल में पहुंचलिए और अपन स्थान ग्रहण कैलिए। सब लोग के साथ मिलजुल के अपना एक टेबुल पर बैठा लिए और वह लजीज व्यंजन के आनंद हम भी ले लिए। समाज सेवी मुकेश कुमार जी, राजेश कुमार मुरारी जी सब जायजा ले रहलथिन घूम घूम के।